बर त मैं पूछंव तोला जय गणमान्य। बाल बच्चे हे सर जी आप मन के? मोर दू लड़की, एक लड़का हे। शादी वादी? हाँ, लड़की के हो गे, लड़का बचे। हाँ। नमस्कार संगवारी, जय जोहार। मैं ओम प्रकाश कोसले, आप मन के स्वागत करत हूँ कोसले भाई यूट्यूब चैनल में। त संगवारी, आज के जो वीडियो बने हे वो हे, आप जान सकत हो, वीडियो ला देख के और पोस्टर ला देख के आप समझ सकत हो कि कोन हे, और ये भड्री महाराज तक बने रहा वीडियो में पूरा। बइठे अंगना कर बेरा, तोर बर दया करे भगवान, जय गणनाथ। बइठे अंगना कर बेरा, तोर बर दया करे भगवान। जय गणनाथ, बड़ा दुआरी बंगला रहा, जेमा सोवय करण महाराज, जय गणनाथ। बड़ा दुआरी बंगला रहा, जेमा सोवय करण महाराज, जय गणनाथ। दहिली अंत के सोना होय, जउन सोन ब्राह्मण को दे, जय गणनाथ। दहिली अंत के सोना होय, जउन सोन ब्राह्मण को दे, जय गणनाथ। जब राजा धरती पर रहा, बटुआ जनमे गौआ जाय, जय गणनाथ। जब राजा धरती पर रहा, बटुआ जनमे गौआ जाय, जय गणनाथ। बहू देत मोती के दान, रानीपुरा भवानी आय, जय गणनाथ। बहू देत मोती के दान, रानीपुरा भवानी आय, जय गणनाथ। शिव सागर मा जो है, लक्ष्मी पैर दबावै ला, जय गणनाथ। शिव सागर मा लक्ष्मी पैर दबावै ला, जय गणनाथ। नाभि कमल से ब्रह्मा निकले, नारद बीन बजावै ला, जय गणनाथ। नाभि कमल से ब्रह्मा निकले, नारद बीन बजावै ला, जय गणनाथ। जा नारद मुनि चारी करे, तुम का बतो श्री भगवान, जय गणनाथ। नारद मुनि चारी करे, तुम का बतो श्री भगवान, जय गणनाथ। तेरा नाम दुनिया में नइया, लेथे राजा करण का नाम, जय गणनाथ। तेरा नाम दुनिया में नइया, लेथे राजा करण का नाम, जय गणनाथ। मेरा बना करण बन जाय, मेरा नाम कैसा डूब जाय, जय गणनाथ। मेरा बना करण बन जाय, मेरा नाम कैसा डूब जाय, जय गणनाथ। कला करण को छल भो जाय, कौने कला करण को छलै, जय गणनाथ। कला करण को छल भो जाय, कौने कला करण को छलै, जय गणनाथ। साधु रूपी धरे भगवान, गढ़हंस मा लक्ष्मण जाय, जय गणनाथ। साधु रूपी धरे भगवान, गढ़हंस मा लक्ष्मण जाय, जय गणनाथ। लाल पदुम मा ब्रह्मा जाय, चढ़े गरुड़ जावै भगवान, जय गणनाथ। लाल पदुम मा ब्रह्मा जाय, चढ़े गरुड़ जावै भगवान, जय गणनाथ। खेले लइकवा गलियन मा, अरे बर त मैं पूछंव तोला, जय गणनाथ। खेले लइकवा गलियन मा, अरे बर त मैं पूछंव तोला, जय गणनाथ। आगे करण बता दे मोला, कौन करण पूछो महाराज, जय गणनाथ। आगे करण बता दे मोला, कौन करण पूछो महाराज। जय हो, जय हो भैया। कहाँ से है सर जी? चौरेगा, दामाखेड़ा, सिमगा। अच्छा, का नाम है आप मन के? टेकराम वासुदेव। आप मन के? मोहित। मोहित राम वासुदेव। मोहित राम वासुदेव। हाँ, आप मन ह चौरेंगा से हो, सिमगा के पास? सिमगा दामाखेड़ा। हाँ, बहुत अच्छा। ये भजन हा आप मन के बहुत पुराना हे। आप मन हा कतेक साल से गीत अउ नया चीज लिखे हो सर जी? हाँ, बस, बस, सियान मन के गाना भजन सब धरे हैं। हाँ, हाँ, हाँ। अब वही में चला सी जिंदगी है। हाँ, हाँ, हाँ। जाना थोड़ा सा दे दें, जाना थोड़ा सा दे दें। अब आदि अंत आहन सदा दिन तो बेच दे बेटी, भगवान लगा लगा के वो आशीर्वाद है। भंडार तो भरपूर रहा बहिनी। कतेक बड़े बस्ती है? हमारे गाँव हमसे बहुत बड़ बस्ती है। हमरे घर सरपंच है, वो कुछ ध्यान नहीं भाई। तोर यहाँ सरपंच है? वो भाई सरपंच है, हाँ। वो भाई। इंदिरा आवास आप मन के बने हैं? अभी नहीं बने, फिर अभी लिखा आगे है। हाँ। हाँ। के झन बाल बच्चे हैं सर जी आप मन के? मोर दू लड़की, एक लड़का है। शादी वादी? हाँ, लड़की के हो गे, लड़का बचे। हाँ, और खेत खार? खेत खार नहीं भाई, बाप मन खेत खार हमारे। हाँ, तो ज़्यादा से ज़्यादा यार सपोर्ट करहू ए भाई ला। शुभ नाम का बता सर जी? शुभ नाम टेकराम वासुदेव। हाँ, ये वीडियो ला तुम देखो, कोसले भाई बस केहू, ये घर ला जान गेस ना? जान ले, जान ले। कोसले भाई केबे, हाँ, ये वीडियो तोर दिखी। हाँ। चौरेंगा से जतका भी भाई आवत हे, ओकर मन के वीडियो, काबर तुहार मन के भजन बहुत कम देखे ल मिलथे भाई, सुने ल कम मिलथे, अउ तुमन ह ना ऐतिहासिक अउ छुप गे हव, अउ तुमन ला नदात हे, अउ मैं का करत हव, उजागर करे के काम करत हव। रणजीत भंडार भरपूर कालखंड सब दूर, जो भंडार से निकली दान, जो भंडार भरे भगवान। दाता लाल से बाढ़ियो जैसे क्या गोकुला धन संतान, दुख चारित्र के भगवान। हमार मान कुटुंब राखे भाई, तेरा मान सरे ना स्वामी, के धाम भरपूर रखे भगवान। जय हो भाई, चकाचक हो, भगवान आशीर्वाद। हाँ, आपे मन के कृपा आशीर्वाद हे, हम मन ला लगत हे। आशीर्वाद। अउ ये वीडियो हे ना, आप जीवित भर अमर हो गए, काबर बताओ, ये वीडियो यूट्यूब में डलही, हाँ। तब हमन रहन या मत रहन, हाँ, वो तो सुने पर ये वीडियो ना 2023 में कोई देख डरही, हाँ। अउ तै कोसले भाई बस सर्च करहू भाई अपन घर के, हाँ। ज्यादा नहीं होही ने सर जी, त तै अपन नाम, मोर नाम ला लिख के बे, हाँ, हाँ। वो यूट्यूब के वीडियो में मोर नाम ला लिख के बे ना, हाँ। त फट ला तोर वीडियो आगू में आ जाही। हाँ, हाँ। मोर याद नहीं आही कोसले भाई, कम से कम तोर नाम तो याद आही। हाँ, हाँ, हाँ। अब वहू नहीं आही नहीं, हाँ, हाँ। त अपन गांव सर्च करबे। हाँ, गांव से। चौरेंगा। फट ला तोर वीडियो आगू में आ जाही। हाँ, आ जाही। आ जाही नहीं, त जेन जेन भाई चौरेंगा से रही, हाँ, हाँ। ओकर शकल दिखी। दिखी, हाँ। अउ तुमन अमर हो गए भाई, हाँ। वीडियो में, अउ डाले में कोई दिक्कत तो नहीं है भैया? हाँ, हाँ। एला डालहूं त कोई यादे के रूप में नहीं, नहीं, नहीं। है नहीं? बढ़िया तुमन देखो, अउ तुंहर झारा झारा परिवार रही नहीं, हाँ। तेनो देखी दे भाई कौन वीडियो बनाइस यार हमार बाबू मन के, हाँ। भैया मन के, अउ आज उमन हवय। हाँ। काबर? आदमी कोनो नहीं रहना है। बस, सब लोग पर वीडियो बना के अगर हमन रखे रहिबो ना, त जीवन भर वो काम ओला दुनिया देखी, हमन नहीं देखन। हाँ। तोला देखी नहीं, दे हरे यार मोर बाबू जियत के। बस। तोला कही, अरे दे हरे यार मोर हो गे रहिस। जेन तोला मया करथे, तेन चिन्ही जी। लेकिन तोर परिवार देखी। जय हो भैया, हाँ। मन ह आके अपन गीत और जो गीत सुनाइस भाई, वो कैसे लगिस, एला कमेंट करके बताओ, लाइक करके बताओ। और भाई के वीडियो हा अच्छा लगिस तुमन ला, तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि चौरेंगा के हर आदमी तक ये वीडियो पहुँचना चाहिए। और अइसन मन के लिए थोड़ा कुछ भी होवय यार, थोड़ा मदद करे करो। और घर में अगर पहुँच गए तो बिल्कुल थोड़ा बहुत दाना पानी दे दे करो, कंजूसी मत करे करो। काबर भाई मन मेहनत करथे और मेहनत करके गीत संगीत सुना के भाई चार ला एंटरटेनमेंट करथे। और आज जय गंगा के जो गीत रहिस यार, ओला मोला बहुत अच्छा लगिस पहली बार, काबर कि मैं हा बहुत कम सुने ल मिलत रहिस बचपन में। सुनाओ यार, अब तो इमन नदा गे हे।